अस्सलाम वालेकुम व्यूअर्स आऊँ आया गुलाम रसूल प्यार अवां ॾिसी रहिया आहियो गुलाम रसूल प्यार यूट्यूब चैनल। दोस्तों मूं हिकु ही वीडियो अवां जे लाइ जेको आहे शेयर कयां थो ॾेर की GT रोड जे लाइ। सो इन वीडियो खे मुकमिल ॿुधिजो ज़रूरु। ऐं उन खां पहिरें मां तव्हांखे वीडियो में जेकी ॻाल्हि रखी आहे उन जी आगाही ॾियणु चाहियां थो त हीअ GT रोड ते जेको तामीराती काम हले थो, इन कम मां जेकी हिननि पाउडर विछाई कयो आहे उन पाउडर जी जेकी आहे दांज़ो ॾिरे थी, जेकी उहा अखियुनि में पए थी ऐं साह खणण वारे नासनि में, जंहिंसां उहो जिस्म जे जेको आहे अंदरि हली वञे थी, जंहिंमें दिलि आहे, गुर्दा आहिनि या जहिड़ियूं अहिड़ियूं चीज़ूं आहिनि जेको असां साह खणण सां असांजी जेको आहे थियूं, सो उन्हनि जे लाइ इहा नुक़सानकार आहे। ॿियो नंबर हीअ दमे जा मरीज़ जेका आहिनि उन्हनि जे लाइ बि हीअ इंतिहाई हंजाकार आहे। उन जे लाइ हीअ अपील कयूं था असां दोस्तनि खे त मास्क जो इस्तेमालु कनि ऐं चश्मे जो इस्तेमालु कनि। जेका ॾेहरकी जी पासगरदाई सां जंहिंजो डेली हिन रस्ते सां अचु वञु आहे GT रोड सां टी चौक खां ॾेहरकी शहर ताईं, सो उहे दोस्त ऐनक जो बि इस्तेमालु कनि ऐं उन सां गॾोगॾु मास्क जो इस्तेमालु कनि जीअं उहे इन जेको आहे तकलीफ़ खां बची सघनि। वॾी महिरबानी। अगरि असांजी वीडियो पसंदि अचे त असांजे चैनल खे सब्सक्राइब ऐं लाइक ज़रूरु कजो। माशाअल्लाह साईं, हे असांजी ॾेहरकी शहर जो जेको आहे हिन ताज़ी सूरत हाल तव्हांखे ॾेखारियूं पिया, जिते हिन मौसम में बि जेको आहे कोविड जी सूरत हाल लॻी पई आहे। तव्हां ॾिसंदा वे, मां चवंदो आहियां जो जेकी हिते दोस्त ईंदो मां हिकु दफ़ो इन रस्ते सां ईंदो, वरी ॿिए दफ़े मां चवंदो आहियां यादि कंदो, पर वाह जो मौसम लॻी पई आहे। अहिड़नि गर्मियुनि में बि ॾेहरकी शहर में जेको आहे कोविड लॻी पई आहे। वाह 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 वाह, ज़बरदस्त मसलो, ज़बरदस्त मज़ो लॻो पियो आहे, ॾिसी सघो था तव्हां। पर दोस्तनि खे मां हिकु गुज़ारिश कंदो हलंदुसि दोस्त, जॾहिं बि इन रस्ते सां अचो ॾेहरकी मंगरिया पंप खां सॉरी टी चौक खां जॾहिं शहर जे तरफ़ अचो त चश्मो ऐं मास्क लाज़मी इस्तेमालु कयो। चश्मे ऐं मास्क जे इस्तेमाल सां तव्हांजी सिहत खे जेको आहे उहो थोरो फ़ाइदो पवंदो, छो जो हिते धुंध जेकी आहे उहा अगरि धुंध हितां पंहिंजो हली वई अंदरि, ॾिसी सघो था हीअ कहिड़ी धुंध ॿाहिरि पोयां थिए थी। अगरि इहा धुंध असांजे नासनि ज़रिए अंदरि वई त इहा दिलि में या जेका उते अहिड़ा असांजा जेका गुर्दनि जे जेका वाल आहिनि उन्हनि वालनि खे हीअ जेको आहे बंदि करे सघे थी, छो जो उहे वाल दिलि जा वाल ऐं गुर्दनि जा वार जेका आहिनि उहे तमामु बारीक हूंदा आहिनि। सो इहा जेकी धंज़ आहे, इहा धंज़ जेकी आहे गुर्दनि ऐं दिलि जे वाल जे मरीज़नि जे लाइ बि इंतिहाई ख़तरनाक आहे ऐं दमे जे मरीज़ जे लाइ बि ख़तरनाक आहे। सो कोशिशि करे मास्क जो इस्तेमालु कयो ऐं उन सां गॾोगॾु पंहिंजो जेको आहे हिन जो मास्क सां गॾु चश्मे जो इस्तेमालु कयो। वॾी महिरबानी दोस्तनि जी। मास्क जो इस्तेमालु कनि ऐं चश्मे जो इस्तेमालु कनि। जेका ॾेहरकी जी पासगरदाई सां जंहिंजो डेली हिन रस्ते सां अचु वञु आहे GT रोड सां, असांजी वीडियो पसंदि अचे त असांजे चैनल खे सब्सक्राइब ऐं लाइक ज़रूरु कजो। अस्सलाम वालेकुम।